के पायर दिखे दाराए जाबे भाई आर जत सबने की जलसा मनानो जुलूस मनानो या रबी मनानो या नबी कोनो नबीर पर दुरूद पढ़नो नबीर पर सलाम पढ़नो और नबीर नामे हमरा जुलूस खर्चा कोनो जश्न ईद मिलादुन नबी में हमने खर्च किया है उलमा को नजराना दिया है फकीरों को सदका दिया है फकीरों को खाना खिलाया है नंगों को कपड़ा पहनाया है जो गरीब की बच्ची है उसकी मदद की है अब देखो कब्र में पहुंच रहा है देखो सुभान अल्लाह बाप रे बाप 12 बीघा ना 50 बीघा जे जे ती चाय बागान कोड़ा जाबो कबर तक नहीं पहुंचबे लेकिन गरीब की लड़की की शादी में तुमने मदद कर दिया जो सदका तुमने दे दिया किसी को वो कब्र में पहुंच जाएगा देखो सुभान कबरटा जिला पहुंचबे तो कोन माने मौलवी साहब हमार घरे रहते 500 आ गई कबर खुदबा तब पहले इला कोन दामला कोई देखो सुभान अल्लाह गौद का अल्हम्दुलिल्लाह वाके ना कुंडे छोड़ी ना ओटे मास्टा और फिर सुनो अल्लाह अल्लाह अंधकार कबरते ये राखिया सबाई आजबन बहारी फिरिया साहबे अल्लाह अल्लाह साहबे काटी बन दे गुरुजन रे महारी बन हाय रे हाय आगुन लगाइया दीबन तो हमारे कहले जाय अल्लाह पहले माँ बोला हमा को ही फिर तुम को हम बुद्धि को हम फिर मुझे माँ बोला बुद्धि कह दी अल्लाह अल्लाह आस्ता आस्ता कोबा को है लेकिन हमार बोलबार गुरी स्पीड ता बेसी तो एतने हमरा आस्ता कर दिनो ठीक जा आस्ता आस्ता कोई माँ बोला सुनो अब जे माला राजे बेच पाले वो मास्टा कोई मास्टा किने लीजे वहीं वार सामीदा के अब तो कौदार कुदरत अरे मीना पर बहुत तेरे करते इब्राहिम इस्माइले अल्लाह कुदरत देखो के मीना पर बहुत करते इब्राहिम इस्माइल गलाई छुरी चलिए दिलन ज़बह होइल ना के बुझे तुम्हार महिमा तुम्हार कुदरतेर खेला अल्लाह बुझा जाए ना के बुझे तुम्हार महिमा अच्छा लगला फिर तुम जो सुना था सुना मन तो खत्म तोरे कहो सुभान अल्लाह अच्छा मास्टा के लेके जेडा स्वामी जालिम छिल मा बइला सुनो जेडा स्वामी घरे लोकटा बदमाश छिल वही इत्तेफाक से मास्टा किने लिए मास्टा किने लिबार बाद की होल कहदी घर लेवल और बीबी बोलाल कहे बीबी ए मास्टा निकाह देख हाकर अच्छा कर साफ कर तक एखान पका हां तक एखान पकपा दिले मास्टा देले अब मास्टा मा तो जे छे यानी वार बीबी आप जे छे मास्टा निकाह छे साफ कर छे ते पेटटा काटे छे लेकिन अल्लाह नाम छोड़ेनी अल्लाह नाम हां व मोहम्मद भाई नमाज पढ़ो रोजा राखो कुरान धरो कसे रे मुमिन হয় মরলি যদি ভাই করবেন ভয় কিসের জোরে সুবহানাল্লাহ আরে পাঁচ কলেমার জিকির আল্লাহ পাঁচ কলেমার জিকির করবে নওজওয়ানলা বুঝলা নওজওয়ান আমাদের কাছে খালি খালি মোবাইল লালিছে পিলকিলা বলা কি বাজে বলা ওটা খেলটা কি বাজে গে আমি বুঝাও ইংলিশ বলবানি পারছো নি ওরা হ্যাঁ এই দলে দলে বেড়া আছে চ্যাপটা চ্যাপটা একটা মোবাইল পায় খালি ওইটার মোহাব্বত জিন্দেগিটা খতম করে দিলে ওয়া কোন কোন কলমা পড়বে কোন কোন দরি শরীফ পড়বে কোন কোন নামাজের তরিকা শিখবে কোন কোন মাটি দিবার তরিকা নিজেছে দোকান শিখবে আর আছে মাটি দিবার যে জানি দিল্লা কত বছর আছে কি পড়ছে কি নি দিল্লা কত বাপ রে ফাতিয়া করছে দুটা এটা কোবাই নি এটা মিসাল দিছি আমরা তিনটা বাত কোভাবে ওডা কোভা মিনা খানা খানা কোন একবার দেই দিবা হবে পিয়ানো এই রকম দোবারা দিবা হবে ও মিনা নখর যখন তারা তনু হানাগা তিনবার দিনে কোভা হবে মাটি কান ধরা যাবে কি কোচি রে বল কি কোচি দিলা ফাতিয়া করছে কোন কই আসছে কি ওয়া তাহলে ফুটবল পড়া জিন্দেগিটা কাটে দিলে ওয়া মাটি দিবার দোকান শিখবে আর ওয়াই पे कहे वहां पे जुलूस देखन दी नबी का दामन नहीं छोड़ेंगे गौस का दामन नहीं छोड़ेंगे खाजा का दामन नहीं छोड़ेंगे रजा का दामन नहीं छोड़ेंगे मैं कह रहा हूं कि ये नारा लगाओ दामन को सही से पकड़ो फिर
একটা 6 টাকা দিয়া না মাশাআল্লাহ ইলা বাদ কম বলে ইলা ওয়াকেলা কোলা কই মাজারে চলে যাবে হ্যাঁ আল্লাহ ওর বাদ কি হচ্ছে যখন মাস্টার यानी পেটটা চাক করলে ওর নেক বিবি নামাজি বিবি যখন পেটটা ফাড়িল যখন পেটটা মা কাটিল মাস্টার দেখা যায় যেখান সামান ওর স্বামী সমন্দরটা থেকে দিল ওইখান সামান মা পাইলে জোরে কও সুবহানাল্লাহ খোদা কোথা দেখেছেন না আল্লাহ কোথা দেখেছেন না ফির বাংলাত কোচে কে নমরুদ আহা গহনা কোন্ডে রে ফেলেছিলেন খলিলে রে নমরুদ আহা গহনা কোন্ডে ফেলেছিলেন খলিলে রে আগুন হইল ফুলের বাগান আগুন হইল ফুলের বাগান ইব্রাহিম তো জ্বলে না কে বুঝে তোমার মহিমা তোমার কুদরতের খেলা আল্লাহ বুঝা যায় না কে বুঝে তোমার মহিমা মাস্টার ওই যখন ওখানে সামান পালে ফির আল্লাহর নাম লে ওইঠে জগহাত রেখে দিলে ওর স্বামী টাকা এখান পাকাই দিলে পাকা দিবার বাদ যখন এবার স্বামীর আগুন দিলে ভাত খাইলে এবার স্বামী মা বললা শুনো দেখো নামাজের বরকত নামাজের কুদরত দেখো নামাজের মর্তবা দেখো মা বহিল্লা জালসা শুনো লেকিন তোমার সে আমার রিক হচ্ছে তোমার মোর মা বহিন ওসিয়েন তোমার নামাজ ছড়বেন নি মা কবরের সাথী হচ্ছেন নামাজ আল্লাহ আল্লাহ আজ পাঞ্জে গানা নামাজ পড়তে দাদা দুনিয়াতে মন দিল চাঁদের মতন ঝিলি মিলি ভাই মুখ হবে কাল আলো